धुर्रा धुआं मा नहाबे, जिनगी ला बिरथा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर छइयां भुइयां पार्ट 3 ला लेके एक अउ सुग्घर जानकारी आगू आ गे। निर्माता अउ निर्देशक सतीश जैन ह ये फिल्म के शुभ मुहूर्त जेठौनी तिहार के मौका म रखे रिहिस हे। अब जोन हे ये पिक्चर के शूटिंग शुरू हो गे। एखर फोटो अउ वीडियो सोशल मीडिया म अब भक्कम वायरल होत हे। तो बिल्कुल संगवारी हो, सबले पहली ये जानकारी आप मन ला मैं देवत हूँ कि पिक्चर के जोन शूटिंग हे अब शुरू हो गे। निर्माता अउ निर्देशक सतीश जैन ह पूरा टीम के साथ मौजूद रिहिस हवे अउ भगवान के पूजा अर्चना करे के बाद शूटिंग शुरू करिस हवे। मोर छइयां भुइयां पार्ट 3 के हीरो हीरोइन फाइनल होए के बाद सतीश जैन ह तेजी से फिल्म के शूटिंग म व्यस्त हो गे हे। आप मन देख सकत हो कि शूटिंग से पहली सतीश जैन ह पूजा करत हे। ये दौरान फिल्म के जम्मो कलाकार मन मौजूद हे। जाड़ा के महीना म सब्बो झन ह स्वेटर घलोक पहिने हे। तो मोर छइयां भुइयां पार्ट 3 म कोन-कोन कलाकार मन नजर आही अउ काकर छुट्टी हो गे, बताहूं मैं आप मन ला, तो बने रहो वीडियो म। सतीश जैन ह ये कहे हे कि मोर छइयां भुइयां पार्ट 2 के कहानी जहां ले खत्म होए हे, वहीं से तीसरा पार्ट के कहानी घलोक शुरू होही। तभे तो दीपक साहू अउ मन कुरैशी ह फिर से ये फिल्म म नजर आही। संगे संग एक अउ नवा जोड़ी ये फिल्म म देखे बर मिलही। एकर नाम हे लक्षित झांझी अउ इशिका यादव, अउ हीरोइन म एल्सा घोष अउ दीक्षा जायसवाल भी हावय। बिल्कुल नवा फिल्म म नवा कहानी देखे बर मिलही। सिरतोन म संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 के कहानी हमन ला साल 2025 म देखे बर मिलही। तभे तो निर्माता अउ निर्देशक सतीश जैन ह ये फिल्म के दो गाना के रिकॉर्डिंग कर चुके हे। अउ ये बार तो चलो मैं आप मन ला बतात हूँ। सिरतोन म सतीश जैन ह अपन तय समय म फिल्म ला पर्दा म लाए के भरपूर कोशिश करत हे, तभे तो फिल्म के दो गाना के रिकॉर्ड हो गे हे। अउ बता दूं कि अवइया बछर के मई महीना म फिल्म ह रिलीज करे के तारीख तय हो गे हे अउ सतीश जैन ला ये तारीख पूरा याद हे। खबर हे कि मोर छइयां भुइयां पार्ट 3 म सुनील सोनी के अलावा अनुराग शर्मा घलोक ह गाना गाए हे। सिरतोन म अनुराग के लिए ये बड़ा मौका आय। तो संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 लेके जोन जानकारी सबले पहली मोला मिलत हे, मैं आप तक पहुंचाए के कोशिश करत हूं। मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, अपन मया दुलार अइसनेच बनाए रखे रहू। तो मिलत हूँ अउ नवा वीडियो के संग। मोर छइयां भुइयां पार्ट 3 के अलावा अउ छॉलीवुड सिनेमा म का कुछ होवत हे, कोन हीरो हीरोइन के पिक्चर आवत हे, यहू ला मैं आप मन ला जानकारी देवत रहिथों। तो बिल्कुल वीडियो म बने रहो अउ मोर साथ जुड़ो। तो अभी बर अतनेच, मिलत हूँ अउ नवा वीडियो के संग, अउ नवा अपडेट के संग। तो मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।